पूरा हे, हाँ? त पहिली पूरा आथे ते नंदिया नइ जाना चाहिए। वो सरी मटेरियल बोहा के आथे। पहिली पूरा आथे त एक ठन लाश बोहात आत रहे ददा, मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देरी नहीं, पानी पूरा मुखन गे। अउ उफान के बोहात आत हे, ये नहाकत रहा, अतका पानी में चल दी, अतका हो गे। अउ किथे मुड़ पुलिस, "बाबा, मैं मर जाहूं बाबा," कह लहुट के फेर, "रतना, तोर से मोला मिलना हे।" ओतकी जुवार बिजली चमकिस गा, चिड़ी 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 ढा। अब बिजली चमकिस त लाश बोहात आत रहा। ओला देख डारिस, कथे, "वाह रतना, मैं मया करथों तइसने तहूं मया करथस वो, त तो डोंगा भेजे हस का, तोर आँखी फूट गे हे, वो डोंगा हे वो। मुर्दा ल नइ जानतिस का, अतका पन अंधरा। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे ना रात, कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे ना रात।" वो मुर्दा ला डोंगा हे कहाथे, वो दे, ध्याने नइ हे ना, ओला केवल रत्न से मतलब जी, ए धारा वो कहीं आए तेकर से का मतलब हे? वो मुर्दा ल नइ चिन्हत हे वो, हाँ? काम के उही अंधरा हे। हाँ। कइसे? जे कामी रही नहीं तो कहीं चल नहीं देखे। वो भूत परेत ला जाने, न वो सांप गेड़ू ल जाने, न वो मसान गड्ढा ल जाने, हमको जाना है, मतलब जाना है। तुलसीदास की गति है, रत्ना से हमला मिलना है। ए लाश आत रहा तेला झोंक डारिस। हाँ। वो लाश ला नहीं देखतिस वो। अब मरे ते बने दिखथे। सदगति मरे ते को 2 घंटा हे, 2 घंटा रोक देबे नहीं, बस्साय शुरू हो जाथे। फांसी डोरी होय तेला अउ झन दे। हम देखेन भोगे हन तब कहात हन। पढ़त रहेन, हमर गांव में एक झन नंदू डोकरा फांसी हो गे अउ झूलत रहे हो। एक धार जीभ ला चाबे रहे। हमन देखेन, अच्छा झूलथे यार, कहात हन। ओ देखे के जान बने लागिस। अउ भात खा के सुते रात के तब झूलिस ददा। मैं कहेंव, 5 दिन ले नइ सुते मैं। वो दिन ले कहेंव, ते झूलत रह रोगहा, कोन देखे जाही? दूसरा के नींद खराब करे बर हे, जा देखे बर। फांसी डोरी होय ते झूलत रहिथे, थोरे देखबे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसने हो गे हे। हाँ, मरे के रद्दा ल जल्दी अपनाथे आदमी। कतको बड़ पाप हो गे तोर से, कतको बड़ गलती कर डारे, परिवार तोला निकाल दिस, ततका बड़ दुनिया हे त जिए के जगह नहीं हे। कइसे? त आजकल तो अइसने गाना घलोक बने हे, मैं तोला जहर दे दूहूं कहाथे, तहन ते मोला दे देबे। उसने गाना निकले हे नहीं, फिल्मी गाना हो। कइसे? मैं तोला जहर दे दूं, ते मोला जहर दे दे। तहन दोनों झन पट पट ले मरबो। देख, एको झन नइ जियन कहाथे, इसने गाना हे का? देख, मरे के रद्दा ल बतात नहीं आदमी। उड़ीसा के बात, सत्य घटना। हमन झाल बहाल गांव हे, उधर उड़ीसा में, नुआपड़ा डिस्ट्रिक्ट। हाँ, हमर कर लट्ठा पड़थे उड़ीसा, अब बॉर्डर में हे हमर गांव। तब वो पहुंचे जाथन उड़ीसा में, त झाल बहाल गांव में गे रहन हमन कीर्तन में, झाल बहाल गांव। त लड़की लड़का दोनों एके सगा हे, मन पसंद हे, दोनों प्रेम हो गे। अब प्रेम हो गे त गांव को, अब किहिन हमन नी मांगन वो लड़की ला, हे नी? लड़का ल कहाथे हमन नी देन ओला। अब दोनों लड़की लड़का, अब मिल गे रात, अब मरबो दोनों झन कही। अब चल कहि के रेलवे म आ गे, उड़ीसा रेलवे लाइन में। हाँ, अउ रेलवे लाइन में आई त मरबो दोनों झन कही, तब टूरी हाथ ल धरे, टूरा झलक धरे, चल दोनों झन कूदबो की। त लड़की कथे, ते पहिली कूद किहिस गा। टूरा कूद दिस ददा, गोंदा गोंदा हो गे, ओला देखिस टूरी पल्ला भाग। सत्य घटना हे भाई। हाँ? भाग गे पल्ला। अब पल्ला भाग गे, हे नी? ओकर बर बिहाव हो गे, ओ टूरा गोंदा गोंदा हो गे। अइसने प्रेम हे का? तोला अपन जीव बर प्रेम नहीं हे, दूसरा बर मरत हस। कइसे? आजकल अइसे स्थिति त ये प्रेम नहीं होय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भांवर से निभाथे, सब बुजुर्ग के आशीर्वाद होथे। अइसे में जीवन बसी तेला कबे अउ ते दुई दुआ, हे नी, आधा दिन में धोखा देबे तेला कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसने होय कई जगह। हाँ। वाह, तोर बर तो अइसे अइसे ले दूहूं कहाथे, हे नी, ओकरे कर नहीं हे तोर बर ली। वो डींग मार दिस, खतम करना बात। कइसे? अब्बड़ झगड़ा होथे अभी शादी होय ते मन। कोरोना के पहिली शादी होय ते मन। पहिली फलदान हो गे नी। हाँ, तब कोरोना में शादी नहीं करी। वहू मन झगड़ा होथे। वो आजकल फलदान होय तहां नंबर सेंड हो जाथे। अउ गोठियात, "हेलो, शादी करें?" "क्या शादी होगा? कोरोना लगे हे, कोई बराती नहीं है, शादी होगा?" अब 2 साल ले कोरोना लग गे ददा, 2 साल ले आधा रात ले गोठियाई ओमन। कइसे? त 2 साल ले गोठियाई एको कनी। अब शादी हो गई तहन, ओ गोठियाथे थोरे ही, ओ काम बुता करही बिचारा। अब काम बुता म चल दी तहन, ओकर तो आदत परे दुखई का आधा रात के गोठियाई के। अब काम बुता ल थक मांद के आथे तेला, "ये जी, ये जी," तोर मुंह टारो दा। कमा धमा तमाशा करत हे। तहन ओ छोकरी रोवत हे। "अंधारी कइसे गोठियात हई?" अइसे कही झगरा होत हे। कइसे? त चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे? चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे का? अउ चुनाव रहत ले पंजा छाप, कमल छाप का, अउ हार गे अउ जीत गे त पंजा छाप जिंदा मार खाए बर हे तोला। वो हारे हे ते मन नहीं दू चरही तोला। कइसे? अब चुनाव रहत ले प्रचार, अब हो गे तो हो गे, अउ का तमाशा त लगे रही। कइसे? झगरा होत हे। हाँ। नी गोठियात हे। अब जे मन कोरोना म शादी होइन, तहू मन होत हे। कोरोना म शादी होइन, 10 झन के लऊ, वो दूल्हा छोकरा एके झन बइठे रहय कलसा, वो ढेंढ़ा तक नी रहय ओकर संग। बरात जाय ते मन देखे खिड़की वाले, "अई कते हरे दूल्हा?" कथे, "तो ढोल बेंदरा बरोबर बइठे हे।" हे नी? वो बराती सुन परिस न चौथिया सुन परिस, अउ शादी हो गे कंजूसी में। अब ओमन पछतात हे, "तोर बर आ गेन दोखहा गता।" कोनो चौथिया ही न कोनो बरात गिन दई, जीवन भर में एक घांव शादी होथे, अउ हो जाव अभी। हे नी? अब एक घांव हो गे तब थोरे होही, अब झगरा होथे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नावा नेवा निनाथे ते मन उसने गोठ ल बना डारे आज। पहली पति कहाय, पहली स्वामी कहाय, प्राणनाथ कहाय, अब के गोठ बदल गे। नावा नेवा निनाही ते कइसे कथे? ये जी, अइसे कथे। नावा नेवा निनाही। ये जी कही, वो टूरा साबुन लगात रहिथे, दौड़त आथे। काय जी कही, काबर हो तो जी पर गे, कइसे कर देथे। ये जी तहन काय जी, उहाँ ले कोई झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल गे। कइसे कही, ये गुड्डू पापा कही, काय गुड्डू मम्मी, ये दूसरा गोठ। पहली ये जी, तहन काय जी, गुड्डू पापा, गुड्डू मम्मी, उहाँ लोग लइका बाढ़ गे तहन, ये वो कही, काय वो, हे नी? चौथा नंबर कोनो गांव चल दे। हाँ, एके झन ला देखथे, माता मन ला पूछथे, "अरे, अकेली आई है?" कथे, "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ।" हस्बैंड, ओतका दिन ले हाँसे ते तभे, अब बैंड हो गे, हाँसथे ते। बैंड मतलब टेड़गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति के नाम हस्बैंड कथे। कइसे? बैंड मतलब टेड़गा। ओतका दिन हाँसे ते फबे बहिनी, अब हाँसे ते कंगू तिरा जथे। ओकरे नाम हस्बैंड। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आखिरी वाला खतरा हे दादा, डोकरी डोकरा हो गे। ये डोकरा, का डोकरी? तो मुंह देख, तोर देखे नहीं भाई, भाई। अब एती गाना गात हन हमन, तब सातों जनम, तो एके जनम में कीरा पड़त हे। सात जनम में काला सफल पर। अरे एक जनम लग बना ले, भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। ओ भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चले लग गे, वो लाश में बइठ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुर्दा में बइठ गे, अउ खोवत खोवत वो पार चले लग गे। वो पार गिस ते गिस, वो लाश ल खींच के अउ सकेल दिस। वापसी में अउ काम आही कहिके। ओला खींचिस होही त नहीं जानिस होही का, लाश अब बस सही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन भादो बरसा घर में गिस त बादर गरजत हे, पानी बरसत हे, खटखटाय लगे दरवाजा, रतना, कपाट खोल कथे, कहाँ खोलही? वो तो बरसात हे दादा, ये पैती जी लेवा, परत हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नहीं पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, मोटर भसकत हे फूटका चानी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ बोरसी। तरी डहर पहिली गोरसी लगा अउ खटिया डोरी, उमे सुते अउ डोकरी दाई सन सुतन। आजकल के बहू बेटी मन तो डोकरी दाई सन सुतन नहीं दे। चल उधर, खांसती उसके पास सोएगी कहत रहिथे या। हाँ, ते नी हो डोकरी, ते नी खांस। दादी मन सन नहीं रही, कइसे? हाँ, नानी मन सन नहीं रही त संस्कार ल कइसे जानही? पहिली डोकरी दाई मन सिखोय, हर बात ल बताय, अउ लड़की लड़का जवान हो जाय त डोकरी दाई मन कहय, "बेटा, एसो बिहाव हो जा रे, कतक दिन ले तोर माता फिल्लत रही काम बूता में," कहे। डोकरी दाई मन मनाय, कोन मन ला? नाती नतरा मन ला। त ममा दाई मन कहय, "ए साल धान पान बने होही बेटी, तोर बर बिहाव कर देबो या, ते पूछबे न दाई कही हा।" कइसे? दाई ददा कइसे पूछही? त डोकरी दाई मन ला, दादी माँ मन ला खंधोय, नाती नतरा मन ला पूछबे, बर बिहाव करबे। तब ममा दाई वो, एसो मोर बिहाव करा दे। ममा दाई वो। बजाओ ना सब ला ममा दाई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। त हाथ ऊपर जोरदार ताली बजा। ममा दाई वो, एसो मोर बिहाव करा दे। ममा दाई वो, एसो मोर बिहाव करा दे। करू लागे मोर जवानी, करू लागे वो, करू लागे मोर जवानी, करू लागे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहाव करा दे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खटिया डोरी में सुतन, अउ तरी डहर गोरसी कांचा हो जाय त सुखा जाय। अब लइका ह थोरे होती, कइसे? अउ खटिया के अब्बड़ महत्व रहिसे, हमर सियान मन बनाय रहिसे, शरीर बर फायदा रहिसे, ये मांसपेशी बर। काबर छिद्रदार अउ खटिया डोरी, ओमे सुतन, ते कई प्रकार के शरीर ल फायदा मिले। आजकल पाटा म सुतत हन, सोफा म सुतत हन, बीपी होत, शुगर बढ़त। पहिली होत रहिस उसने? हमन विदेशी ल अपनाथन, विदेश के मन हमर स्वदेशी ल अपनाथन। हाँ, अमेरिका में जाबे त 1.5 लाख रुपया हे खटिया के, 1.5 लाख। एको कनी, ई खटिया के, जेमे हमर डोकरा मन सुतत रहिथे का। आजकल हमन फैसिलिटी में सुतत हन, ओमन हा, विदेशी मन हा, हमर देसी खटिया में सुतथे। जेमन खटिया बनाय जात हे, तेमन टिकट कटाव, अमेरिका जाव, बने दिया वाला खटिया बनाबे, 3 लाख रुपया मिलही। एक ठन खटिया 1.5 लाख, 2 लाख, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फायदा हे शरीर ला। कइसे? रामायण गीता के पाठ चलत हे दूसरा स्कूल मन, विदेश मन में, अमेरिका में जाना ते रामायण के कोर्स होथे, लइका मन पढ़थे, गीता के पाठ होथे, अउ हमर छत्तीसगढ़ में स्कूल में पढ़ाथे। वो अंग्रेज मन के बताही, फेर नहीं बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कतको इतिहास भूगोल पढ़े लइका, लेकिन हमर संस्कार से अउ हमर सनातन धर्म से दूर हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? आईटीआई करत हे ते मन ल बला ना, ते कते कर, ए रामायण ल पढ़ तो कबे, चौपाई पढ़े नहीं सके। कइसे पढ़थे गा कथे, त काला पढ़े हे ते? वह बीए में करे हे ते। कइसे? त एला पढ़बे में, अब ज्ञान होय कहीं नहीं होय, में लगन लगाना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बड़ा विचित्र ग्रंथ हे। एके जगह पढ़बे नहीं त रोज अलग-अलग अर्थ निकलत रथे। ता तो हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि बहुविधि सब संता। ए बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दरवाजा लगे खटखटाए लग गे, फेर बिजली चमकिस ना, अब बिजली मारिस हे, त खिड़की डहर ले डोरी अमरे रहत हे, सांप, बड़े जान सांप, उ सांप ला धर के चघ गे, अउ खिड़की डहर ले कूद के सुते रहय नी। हाँ, रत्नावली तेकर मुसरिया म जाके बइठ गे तुलसीदास। ए पार हरिसुख, ए पार ओकर माता, बीच में रत्नावली। अब बीच में जाके मुसरिया म बइठ गे, अब हाथ लगाए लगे गा, हाथ सिर में। अचानक छीबे त नी डर रही, नाक बाजत हे, नींद परे। हाँ? घटारारा, घटारारा, बड़ नाक बाजथे छोकरा मन। सब गारी देथे माता मन, कई झन तो केचक देथे, अइसे नहीं सुतस, घटर घटर करत हस, कमा धमारे बर जाही, एकर घटरारा फरारा मारत रहिबे कहे। कई झन कथे, एकर नाक में पोनी ल गोंद तो रे कथे। अरे पोनी ल गोंदबे त कति सांस ली हो, मर हर जाही ते। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। डोकरा मन के जादा बाजथे, काबर खोला जा रथे ओकर नाक, घटारा फरार कहे। अउ जवनहा मन के अटकथे, कइसे करथे जवनहा मन के, काबर कार्बन आ जाथे ओकर, कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम, पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के सिनीपिटी, सिनीपिटी कथे तक, अउ दूसरा नंबर के संगीन, वो कइसे कही, सी, सी कथे, हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, अब ब्रेकरे नहीं हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ लगाए लगे रत्ना, ये रत्ना किहिस नी, झकनका कूद गे रत्नावली हा। अंधियारी रात, अउ मुसरिया म बइठ के चिल्लाबे त, चोर, चोर, चोर। तुलसीदास कथे, चोर नहीं हों, तुलसी हरों तोर किहिस। मार गारी खवाबे का। मालिक, ते कइसे आधा रात के भरे पूरा में? वाह, मैं मया करथों तइसने तहू मया करथा रत्ना, त तो मोर बर डोंगा भेज दे हस, टार दई हम नी भेजन, कहाँ के हम डोंगा पाबो? चल तो देखाहूँ कि जाके देखथे त लाश गा, कीरा बजबजात रहा। रत्ना घुदे कोरोना हो जाही कथे, मैं चेत के आ जा तोला नहीं होइस कोरोना, तमाशा गोठियात हे। ओतका जुवार ले ध्यान नहीं रिहिस। घर में फाटक लगे हे महाराज, अउ कति ला खिड़की वाले ते डोरी बांधे रहे हो, जाके देखिस ते बड़े जान सांप ददा। घुदे रत्ना डस दिही कथे, दोकहा, एला धर के चघे त दोकहा सांप नी चाबिस हो तोला। हाड़ मांस के पुतला बर अतका शक्ति जमा दे महाराज। पूरा पानी बूड़ जाते, प्राण निकल जाती, सांप चाब देतिस, प्राण निकल जाती। कइसे? त प्राण ले ज्यादा मोला प्रिय समझ गे। लाश ला वहाँ डोंगा के चघ के आगे, सांप ला डोरी के झूल के चघ गे। अतका शक्ति जमाए हस ओ। हाँ, थोड़को प्रेम अगर भगवान में लगाते, ते तोर बेड़ा पार हो जाती। ये हाड़ मांस के पुतला बा, मन हे नी, मन ला नी बना सके तेहा। तब मन ही राजा, मन ही प्रजा, अउ मन ही पक्का दूत, हरि भजन को गाइए, यह मन का प्रतीत। अतका बड़ संत महात्मा के संगत में रहि के ते मन ला नी मनाए सके महाराज। तब मनैया होते त मनातेंव तोला, चेतैया होते त चेतातेंव रे। मनैया होते त मनातेंव तोला, चेतैया होते त चेतातेंव रे। मनैया होते त मनातेंव तोला, चेतैया होते त चेतातेंव रे। मनैया होते त मनातेंव तोला, चेतैया होते त चेतातेंव रे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश दिखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश दिखातेंव। लगातेंव। घोड़ा होते ता लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश दिखातेंव। घोड़ा होते ता लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश दिखातेंव। बन के मोहतिया तोला रे मन, बन के मोहतिया तोला रे मन, गंगा में नहा देतेंव ना, ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तुलसीदास ला समझाय लगे महाराज, एकरे सेती तोर माता जी त्याग करिस तोर, है नी, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। तोर माता होतिस ते आज प्राण ल त्याग दिस, तोर पिताजी प्राण ल त्याग दिस, जे पोसत रहिस ते महतारी प्राण ल त्याग दिस। त अइसने काम करबे तोर नाम रोशन होही हो, तोर माता पिता के आत्मा शांति मिलही। अइसे कहिस तब तो तुलसीदास, जेला प्रेम करत हस, उही धिक्कारही तोला, त नानमुन दुख हे। तुलसीदास उही कर ले वैराग्य साधन करिस, रतना, ते मोर गुरु बन गे हो आज, अब दे भिक्षा मोला कहिस। उही कर भिक्षा लिस हे, अउ तुलसीदास निकले लग गे, उही कर ले वैराग्य साधन करिस हे। जहाँ ले ज्ञान के बात मिल गे, उही तो गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ ले तोर जीवन ल सुधारे के मौका मिल गे, उही गुरु क्षण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे रतना, कहे लगे महाराज, नाम रोशन करो, माता पिता काम करो, जीवन में आसक्ति मत फंसे रहो, भगवान के नाम गुणगान करो, है नी? ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली। ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली। ये बात हे रत्ना, विदा करे लग गे, धरिस भिक्षा तुलसीदास, निकले लग गे ददा कहाँ? काशीपुरी बर चले जात हे। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरणा तिहारी हो, हम हैं शरणा तिहारी, तिहारी, हम हैं शरणा तिहारी। हम हैं शरणा तिहारी हो, हम हैं शरणा तिहारी, तिहारी, हम हैं शरणा तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के स्थान काशीपुरी में जाके ऊंचे कुटिया बना के निवास करे लग गे। भगवान की कृपा हो गे तो शिव जी कहे लगे, तुलसीदास, रामचरित मानस के रचना कर। कथे, मैं अबोध महला, मैं कइसे रामचरित मानस के रचना करहूं? ले मैं सहयोग करहूं। त सपना में बता जाय शंकर जी, तेला तुलसीदास लिखत जाय। 2 साल 26 दिन में रामचरित मानस ला तैयार कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, अरे आदमी त्याग के जरूरत हे, अउ त्यागे नहीं करबो तो कोई चीज के प्राप्ति थोरे होही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण मन आगे, हमन ग्रंथ लिखेन तेकर पावर जादा हे। तुलसीदास कथे, मैं थोरे कहत हंव दादा, मैं लिखेंव तेकर पावर जादा हे। हम परीक्षा लेंगे। कथे, कहाँ? चलो काशी विश्वनाथ मंदिर में सबो ग्रंथ लेग दिन, रामायण ल सबले तरी म चपक दिन। अउ ऊपर में अपन लिखे रहिन ते मन ला, अउ तारा जड़ दिन। सुबह आके देखो, जेकर ग्रंथ ऊपर में रही, ओकरे महत्व। महत्व ज्यादा रहे। त सबले तरी में रहे रामायण के ऊपर में आगे अउ शिव जी दस्तखत कर दिस ओमे, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खोल के देखथे त रामायण आगू में। हाथ जोड़ लिस सब महात्मा, कहे लगे, महाराज, ये तो शिव जी का आज्ञा है। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के रस रामायण में भरे हे। अउ दुनिया में जतका, हाँ, ग्रंथ हे, तेकर सब रस रामायण में भरे हे। एकर ले अउ बड़े ग्रंथ नहीं। कलजुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। एकर सेती तुलसीदास के आज नाम अमर होगे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर माता प्राण त्यागत त्यागत कहे रिहिसे, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। जा बेटा, मोर नाम रोशन करबे। आ तुलसीदास, है नी, के नाम रोशन होही त माता पिता के नाम लेथन नी। धन्य हो माता पिता, जे उसने भगत ल जनम दिस, अउ धन्य हो भगत जेला इसने रामचरित मानस के रचनाकार बने भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नी बनातिस त अब हम सब कथा सुनते देर रात तक। कइसे? आजकल काकरो अपन दई ददा के नहीं सुने, तुमन हमन ला सुने बर बइठे हो ददा हो। आधा रात अपन दई ददा के नहीं सुने, ए दई ल अइसे नहीं करते, दिमाग खराब झन करवो, तोर गोठ मोला सुने नहीं भाई। कइसे? लेकिन भगवान के दया, तुमन आप मन देर रात तक कथा सुनत हो, बड़ा भाग्य हे अउ बड़ा सहयोग हमर। हाँ। दर्रामुड़ा वाला जवान साथी मन ला जो अइसने धर्म के आयोजन करे हे। अभी तो एके दिन होइस हे आज, अभी 5 दिन के अउ बनाथे काते मन। 5 दिन के मौका, राम कथा सुने के मौका मिलही, 5 दिन ले। अउ शीतकालीन में रखबो। हाँ, लइका मन के घलोक छुट्टी रहय, तेमे 5 दिन के राम कथा होही, ओमे निरंतर कथा सुने ल मिलही, है नी? हाँ, तो चलो, ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद आरती अउ बानी विराम देबो। तो आयोजन करता मन आरती के तैयारी कर ले रहा। अउ चलो, आरती के जलात ले ताली बजा के भजन, मन आनंद हो जाए।